अनिस्त जुइगु ग्याचिकु नलसुवा मोप्युसे मुहुनी नख हनिगु अजु चायपु थ्या छिगु जिगु जिगु जि सक्कल नेवा मंकास नेवा युट्युब हिन्दु धर्मावलम्बी पिनिगु तडंगु नख मुहुनी नख या नापांगु दि कौला थोक पारुया दि छे छे नलसुवा पिना न्याकेगु यै नलसुवा पिव मोहनी नख न्याय तर बागलुङ्गिया सीमान्तकृत माझी समुदाय धासा आपालन दन्यनिसे नलसुवा मोप्युसे हे मोहनी नख न्याकिगु अजु चाइपुगु परम्परा या त निरन्तरता बियाउया चुङ्गु दु इमिस अनिस्तया ग्याचिकु नलसुवा मोप्युसे मोहनी नख न्याका वया चुङ्गु दु द्ययत तच्छोया नलसुवा योगु जुगली पारुया दि विधिपूर्वक तच्छो छो वो कौन या तो चै वा फी होली गु टीका या साहित्य नल स्वाया तो स्वाया रूप छेल बोलाइए गु चलन दया वया चुंगु जूसा न बागलुंग नगर पालिका एक राम रेखा या खनिया बास या माझी समुदाय धासा आपालन द न्योनी से नल स्वा बिना है मुहुनी नख न्याका वया चुंगु दु माझी समुदाय छे नल स्वा तसा अथवा प्यूसा मोहनी नख हे अशुभ जुगु परम्परागत मान्यता आधारे नलसुवा मोप्युसे मोहनी नख न्याका वया चुङ्गु अनि स्थानीय कृष्ण माझी धाबुदु थ अबु बाज्य पुर्खा पिन्स धया त कथ अनिस्त जुगु खतरा तारे यागु निम्ति मोहनी नख या इले नलसुवा पिगु मयागु ख थ्योमथ्य सच्छि निसे सत्य दन्यतक नलसुवा प्युसान लिपा तडङ्गु अनिस्त जुयावे थुङ्का नलसुवा पिगु तोतुगु थपिन्त अबु बाजे पिन्स कना थकुगु स्थानीय कृष्ण माझी धागुतु खनिया बासो माल थुङ्गे चुनिपि माझी पिन्स छे नलसुवा मपिगु चलन आ परम्पराय रूप स्थापित जुइ थुङ्कुगु दु नलसुवा पिबले छे चोपी कन्या मिसपी सिगु व नलसुवा मपियु बले मसिगु धैगु निनागु दु नलसुवा मपिगु परम्परा वैगु दिने तक निरन्तर तक्काइ थका कृष्ण माझी धागु दु नलसुवा मपियु सान मोहनी नख या त बालक हे न्याका वया चुनागु दु नलसुवा छे पिबले जुइगु अनिस्त चिलाउ मु धैगु पुर्खा पिन्स धागु ख स्थानीय देवकुमारी माझी धागु दु नलसुवा पिबले अनिस्त जुगु म्यामच पि सिगु जुया मुहुनी नख बन्द जुगु तका नलसुवा पिगु तोतुगु ख धै जिमिस न पुर्खा पिनुगु खन्यना हनबन तया वया चुनागु दु देवकुमारी माझी धागु दु पारुया दि नलसुवा पिगु छोले कन्या मिसमच पिनुगु मृत्यु जुगु बा बाज पिस तया वया चुङ्गु व जिमिस वहे निना वया चुनागु ख मोहनी नख यदि कालिका दिएगले प्युगु नलसुवा फोना तिकालिसे तेगु याना हगु दु थनिया झिन्नेख माझी छेज सुनान नलसुवा पिमखु नलसुवा पिगु तोते थुङ्का कन्या मिसमच पिनिगु मृत्यु जुइगु पाखे तापागु व अनिस्त मजुगु देवकुमारी माझिया थापु दु मोहनी नख यदि तिका नलसुवा छुसान बागलुङ बजा पाखे फोना वा लिक्क चुङ्गु कालिका देग्ले दुगु नलसुवा हया छुइगु चलन दु छे नलसुवा पिबले अनिस्त जुइगु विश्वास थनिया झिन्नेखा छेज पिन्स छे नलसुवा पिगु मयागु ख माझी समुदाय थपिनुगु परम्पराय रूप आपालन द न्यनिसे थुकिया त कया वया चुङ्गु दु मोनी नख न्याकुगु जुसान नलसुवा मपिगु माझी समुदाय प्रचलन या त अजु चयपुगु प्रचलन या रूप मेमेगु समुदाय कया वया चुङ्गु दु माझी पिन्स मोहनी नखते नलसुवा छुई जुसान पी मजुगु मान्यता स्थापित जुइ थुङ्गु गुदु पुर्खौ निसे काली गण्डकी खुसी न्यालाना नाच छेला हो फिलिकया गर्जो तारेयना वया चोपी बागलुङ नगरपालिका एक राम रेखा या माझी समुदाय लिपाङ्गु यी पेसा हे युयु वया चुङ्गु दु छिगु जिगु जिगु जि सक्कल नेवा मंकास नेवा युट्युब नेवा युट्युब।